हे जाड़ा में पारा नियर का गली के चक्कर काटता रो आवाना नहीं क्या बा जाड़ा लगता हो हो जाए तो कैसे आई देवाल फाड़ने के लिए 67 दबा पिछुआरी आवे खातिर 68 100 नंबर दबा दे तो मिलल भूल जाएगा। अरे सुनो ना तोरा के आगे तपे खातिर 0 आ हीटर धरे खातिर तीनों दबा दे। अरे 3 पुल की बात होता सुनो सुनो सर्दी में पत्नी वाला फील लेबे खातिर 11 दबावा तहरा के गरियावे खातिर 12 अरे ना ना एकर बटन नहीं के बनल